नाज़रीन, सॼी सिंध जियां बुलड़ी शाह करीम में भी महंगाई जो सिलसिलो जारी है। खाधे पीते जी शयुनि जे अघनि में काटे तोड़ इज़ाफ़ो थी रहियो आहे। ग़रीब पोरियत माण्हुनि जो जीअण जंजाल थी वियो आहे। उन हवाले सां पेश आहे बुलड़ी शाह करीम मां SS न्यूज़ जे रिपोर्टर राजा करीम कल्होड़े जी हीअ रिपोर्ट। जी बिल्कुल, हिन वक़्त असीं मौजूद आहियूं बुलड़ी शाह करीम जी शाही बाज़ार में। ॼण त नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त सॼी सिंध जियां बुलड़ी शाह करीम में बि महांगाई जो ज़ोर वधी वियो आहे ऐं मथां ईद उल अज़हा ऐं पोरे तबक़ो तमामु परेशानी हाल आहे। इन सिलसिले में अचो त हिन सां कुझु ॻाल्हि ॿोल करियूं। जंजाल थी वियो आहे। 100 रुपया किलो अटो आहे। खंडु चांहि का बि शइ वठण में कोन्हे। तेल तमामु महांगो थी वियो आहे। तेल जो आहे जो असीं गाॾियुनि वारा आहियूं, हाणे गाॾियूं असां बीहारे छॾियूं आहिनि। हाणे एतिरे क़दुरु महांगाई आहे जो गाॾी छॾे माण्हू खे गॾा गाॾी या साइकिल हथ करे थो उन ते गुज़ारो थी सघे थो। भई गाॾियुनि वारो कमु जेको इहा आहे परेशानी। हर माण्हू ग़रीब, कमाई आहे कोन, दिहाड़ी आहे 400 500, घर जो ख़र्च हर ग़रीब माण्हू जो 1000 खां मथे थी वियो आहे। इन जे करे हाणे माण्हू ख़ुदकुशी करण ते वीचारा बीठा। तेल जीअं पोइ हर रोज़ वधे पियो, कारोबार घटिजंदा वञनि ऐं गाॾियूं असां बीहारे छॾियूं आहिनि। रोज़गार जेको हो सभु ख़तमु थी वियो आहे। हर माण्हू वांदो वेठो आहे, रुॻो वेठो इंतज़ारु करे त किथां अलाह साईं रोज़ी ॾियारे। सो इहा हक़ीक़त आहे। असां आवाम जी किथां भलाई थिए, का सस्ताई थिए, कुझु को रिलीफ मिले, को ईद जे करे को सामान सस्तो थिए, को अटो सस्तो थिए। असीं त दाल ठहियो, सब्ज़ी बसर बटाटो बि कोन था वठी सघूं। इहा कंडीशन लॻी पई आहे। ख़र्चो करे सघूं न की असां वटि कपिड़ा आहे, न की का खाइण पीअण जी शइ आहे, इन करे कंहिं शइ खे असीं पहुची नथा सघूं। तमामु वॾी में वॾी महांगाई थी वई आहे। हर चकर हर शइ तेल वधाईंदा अचनि ऐं महांगाई वधंदी वञे। महंगाई एतिरी थी वई, ग़रीबनि जो गुज़र सफ़र तमामु ॾुखियो थी वियो आहे। अटो 150 रुपया किलो थी वियो आहे, खंडु 120 रुपया किलो थी वियो आहे, पेट्रोल 350 रुपये पुठियां। ग़रीबनि जो गुज़र सफ़र नथो थिए। ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त बुलड़ी शाह करीम जी आवाम खे रिलीफ ॾिनो वञे ऐं महांगाई घटई वञे। कैमरामैन अनिल कुमार सां गॾु राजा करीम कल्होड़ो, SS न्यूज़, बुलड़ी शाह करीम।